आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। खादी ग्रामोद्योग बोर्ड नै जम्मू कश्मीर दे युवा उद्यमिएं आस्तै 348.48 करोड़ रपेऽ दा दोआर जारी कीता। स्वदेश भारत दर्शन प्रसाद योजना तैह्त सरकार नै जम्मू कश्मीर च सैलसफा दे बढ़ावे ते प्रोत्साहन आस्तै 562.79 करोड़ रपेऽ दियां परियोजनां शुरू कीतियां न। हुनै तोड़ी देसै च 175 करोड़ 83 लक्ख थमां बद्ध कोविड रोधी टीके दियां खुराकां लाभार्थिएं गी लाई जाई चुकी दियां न। ते जम्मू कश्मीर च हदबंदी लेई बनाए गेदे कमीशन दे पैनल गी 2 होर म्हीने दा बाद्धू समां दित्ता गेआ ऐ। खबरें दी तफसील थमां पैह्ले इक अपील। हुन जिसलै कोरोना वायरस दे नमें रूप ओमिक्रॉन करी चिंता बनी दी ऐ, तां अस अपने श्रोताएं गी अपील करने आं जे सौह्गा रौह्न ते पूरी चाल्ली टीकाकरण करोआई लैन। ते कन्नै गै 15 कोला लेइयै 18 ब'रें तोड़ी दी बरेसू दे बच्चें सनें होरनें लोकें दे टीकाकरण च मदद करन। मेहरबानी करियै सुक्खे सांदे रौह्ने लेई त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा जारी रक्खो। मूंह पर मास्क लाओ, आपूं चें 2 गज दा सुरक्षित छिंडा बनाई रक्खो ते हत्थ ते मूंह गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख करी ध्यान देओ। कोविड मतल्लक कोई बी जानकारी जां मार्गदर्शन हासल करने लेई तुस राश्ट्री हैल्पलाइन नंबरै पर संपर्क करी सकदे ओ। एह् नंबर न 011 23978046 ते दूआ नंबर ऐ 1075। ते हुन खबरें दी तफसील कन्नै निर्मल विक्रम। जम्मू कश्मीर खादी ते ग्रामोद्योग बोर्ड नै 2019 ब'रे थमां जिनें युवा उद्यमियें बोर्ड थमां दोआर मंगेआ हा, उंदे आस्तै 348.48 करोड़ रपेऽ दी इक बड्डी रकम जारी कीती ऐ। इस बारै अज्ज बोर्ड दी वाइस चेयरमैन डाक्टर हिना शफी भट्ट होरें इक प्रैस वार्ता च जानकारी दित्ती। उनें दस्सेआ जे बोर्ड नै एह् रकम जम्मू कश्मीर ग्रामीण रोजगार पैदा करने आह्ले प्रोग्राम, जेकेआरईजीपी, ते प्रधानमंत्री रोजगार पैदा करने आह्ले प्रोग्राम, पीएमआरईजीपी, तैह्त 15,459 यूनिट धारकें गी जारी कीती ऐ। इस कन्नै सिद्दे तौर उप्पर केंद्र शासत प्रदेश च 1,18,188 जनें गी फायदा हासल होग। डाक्टर भट्ट ने आखेआ जे बोर्ड मुकामी नौजवानें गी हर मुमकिन सहायता देने च पिच्छै नेईं रौह्ग, जेह्ड़े यूटी च अपने उद्योग धंधे खडेरना चांह्दे न। उनें आखेआ जे बोर्ड ने लक्खां बद्धे पढ़े लिखे दे बेरोजगार नौजवानें आस्तै रोजगार दे केईं रस्ते खोह्ल्ले न। 2021 ब'रे दौरान केंद्र सरकार ते केंद्र शासत प्रदेश जम्मू कश्मीर दी सरकार दे नेकां सकारात्मक ते रचनात्मक पैह्लकदमियें करी इत्थै राश्ट्री ते अंतर्राश्ट्री सैलानियें दी खरी मती आमद होई ऐ। सैलसफा मंत्रालय नै स्वदेश दर्शन ते प्रसाद स्कीम तैह्त 562 करोड़ 79 लक्ख रपेऽ दी परियोजनाएं गी शुरू कीता ऐ, तां जे केंद्र शासत प्रदेश च सैलसफा सरबंधी ढांचा विकसित कीता जाई सकै। डल झील च लेजर शो सैलसफा गी बढ़ावा देने लेई मंत्रालय दा इक नेहा गै कार्यक्रम ऐ। जम्मू कश्मीर सरकार सैलसफा गी बढ़ावा देने लेई नेकां जतन करा'रदी ऐ। जम्मू कश्मीर सरकार नै भारती पुरातत्व सर्वेक्षण विभाग कन्नै रलियै मुबारक मंडी विरासती परिसर अमर सिंह महल गी परतियै नमें सिरेआ सोआरने, ओह्दा निर्माण करने ते ओह्दी परानी शानो शौकत ब्हाल करने आह्ला कम्म हत्थै च लैते दा ऐ। जम्मू कश्मीर सरकार नै नमीं फिल्म नीति दी बी शुरुआत कीती ऐ तां जे केंद्र शासत प्रदेश च सैलसफा गी बढ़ावा थ्होई सकै ते इत्थै निवेश बधी सकै। राश्ट्रव्यापी कोविड रोधी टीकाकरण अभियान तैह्त अजें तक्कर मुल्ख भरै च 175 करोड़ 83 लक्ख थमां बद्ध टीके लाभार्थियें गी लाए जाई चुके न। सेह्त मंत्रालय नै आखेआ जे कल गै 35 लक्ख 50 ज्हार टीके लाए गे। मुल्ख भरै च इस लागै थमां ग्रस्त मरीजें दे नरोए होने दी दर 98.38 फीसद होई गेई ऐ। पिछले 24 घैंटें दौरान 34,000 थमां मते कोविड मरीज नरोए बी होए न। इस महामारी थमां ग्रस्त 4 करोड़ 21 लक्ख 58,510 मरीज अजें तक्कर नरोए होई चुके दे न। पिछले 24 घैंटें दौरान मुल्ख भरै थमां कोविड दे 13,000 नमें मामले दर्ज कीते गे। इस लागै करी सक्रिय मामलें दी गिनतरी 1,81,075 ऐ। सक्रिय मामले कुल मामलें दा 0.42 फीसद होई गेई ऐ। पिछले 24 घैंटें दौरान कोविड करी 235 मरीजें दी मौत बी होई ऐ। रामबन च इम्यूनिटी बूस्टर विभाग दे जिला नोडल अधिकारी डाक्टर मसूद इकबाल जरगर होरें अज्ज पुलिस प्रशासनिक अहाते च लग्गे दे आयुष दे कैंप च जानकारी दित्ती जे चालू माली ब'रे दौरान केंद्र शासत प्रदेश च रोगें खलाफ लड़ने दी क्षमता बधाने आह्लियां दोआइयां बंडियां गेइयां। इंदे च कुल 31,79,754 लोकें गी आयुर्वेदिक ते यूनानी दोआइयां बंडियां गेइयां। इंदे च रामबन जिले दे 1,43,755 लोक बी शामल न। डाक्टर जरगर होरें पुलिस कर्मियें गी कोविड दौरान बरती जाने आह्ली एहतियातें दी जानकारी दे अलावा तंदरुस्त रौह्ने आस्तै योग दी म्हत्ता उप्पर बी लोऽ पाई। कृषि ते करसानें दी भलाई बेह्तरी आह्ले विभाग नै करसानी च इस्तेमाल होने आह्ले आधुनिक किस्मा दे यंत्रें दी इक प्रदर्शनी दा कठुआ च आयोजन कीता। मौके उप्पर कठुआ दे एडिशनल डिप्टी कमिशनर पुनीत शर्मा, मुक्ख कृषि अधिकारी विजय उपाध्याय ते जिले दे कृषि अधिकारी राजू महाजन होर बी मजूद हे। मते सारे करसानें जर्मनी दी आधुनिक तकनीक कन्नै बने दे इ'नें यंत्रें बारै जानकारी हासल कीती। एडीसी पुनीत शर्मा होरें इस सरबंधै च आखेआ। मॉडर्न इक्विपमेंट्स के साथ जो इनिशिएटिव हमारे एग्रीकल्चर डिपार्टमेंट ने यहाँ लिया है, ये लोगों के लिए बड़ा फ़ायदेमंद है। लोगों को इन सब इक्विपमेंट्स का, इन स्कीम्स का फ़ायदा लेना चाहिए और उसके साथ-साथ अपने पैदावार को, अपनी इनकम को दुगना करना चाहिए। जो भी एग्रीकल्चर डिपार्टमेंट्स के इनिशिएटिव यहाँ हमारी यूटी में मैं देख रहा हूँ, कठुआ में बहुत अच्छा काम हो रहा है एग्रीकल्चर में और इनिशिएटिव जो एग्रीकल्चर की यहाँ टीम है, अच्छा काम कर रही है। जैसे कि हमारे प्रधानमंत्री जी का यही सपना है, इसको करते हुए अपने आप को आगे ले जाएंगे हम सब। आजादी का अमृत महोत्सव तैह्त आकाशवाणी जम्मू दा समाचार एकांश अज्ज रातीं 10 बजे प्रसिद्ध जंगली जीवें दी फोटोग्राफी करने आह्ले नरेंद्र कोहली हुंदे कन्नै विशेष इंटरव्यू दा प्रसारण करोग। श्री कोहली होरें आम लोकें च वन्य जीवें दे प्रति जागरूकता आह्नने आस्तै आजादी का अमृत महोत्सव कार्यक्रम तैह्त फोटोग्राफी दे 75 क्लिक, 75 दौरे ते 75 वर्कशापां करने दा निश्चा कीते दा ऐ। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा खेतरी समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा करदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया@75। एह्दे तैह्त हर सोमवारें बडलै 9 बजियै 20 मिंटें आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com उप्पर भेजी सकदे न। जेतुएं दी ताल पर्ची राहें कीती जंदी ऐ ते उंदे नांऽ दी घोशणा अगले रोज मंगलवारें बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीती जंदी ऐ। श्रोताएं अग्गै अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उंदे घरें तगर पजाए जाई सकन। श्रोताएं अग्गै एह् बी अपील ऐ जे ओह् सर्टिफिकेट थ्होने मगरा ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी इस्सै ईमेल आईडी उप्पर भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया उप्पर अपलोड करी सकचै। एह् आकाशवाणी जम्मू ऐ। हून बाकी दी खबरें कन्नै श्रुति खजूरिया। अज्ज सरकार आसेआ जारी इक आदेश मताबक जम्मू कश्मीर दे असैंबली हलके दी हदबंदी आस्तै बनाए गेदे हदबंदी कमीशन गी अपना कम्म मुकम्मल करने आस्तै 2 म्हीने दा बाद्धू समां दित्ता गेआ ऐ। पैनल दी अवधि मार्च दे शुरू च खत्म होआ'रदी ही। मार्च 2020 च बनाए गेदे इस पैनल गी पैह्ले बी इक ब'रे दा बाद्धू समां दित्ता जाई चुके दा ऐ। सांबा दे कृषि विज्ञान केंद्र नै जम्मू कश्मीर डिवीजन दे इंडियन स्टैंडर्ड ब्यूरो दे ब्रांच दफ्तर कन्नै तालमेल करियै सांबा जिले दे उन्नत करसानें लेई इक रोजा जागरूकता कार्यक्रम दा आयोजन कीता। जम्मू सोकास्ट दे वाइस चांसलर जे पी शर्मा होरें इस कार्यक्रम दी अगुवाई कीती। एह्दे च 80 थमां बद्ध करसानें हिस्सा लेआ ते कार्यक्रम दे मुक्ख परौह्ने सोकास्ट दे एक्सटेंशन डायरेक्टर एस के गुप्ता होरें खाने पीने आह्ली चीजें ते कृषि उत्पादें च भारती मानक दी जरूरता पर लोऽ पाई। आजादी का अमृत महोत्सव दे सिलसिले च लोआए जा करदे बक्ख-बक्ख चाल्ली दे कार्यक्रमें दे हिस्से दे तौर पर केंद्र सरकार मुल्ख भरै च 75 बक्ख-बक्ख थाह्रें पर अज्जै थमां लेइयै 28 फरवरी तगर विशेष कार्यक्रमें दा सरिस्ता करा'रदी ऐ, जेह्दा नांऽ रक्खेआ गेदा ऐ विज्ञान सर्वत्र पूज्यते। उत्तर थमां दक्खन तोड़ी एह् कार्यक्रम लेह ते श्रीनगर कोला लेइयै पोर्ट ब्लेयर ते लक्षद्वीप च कवरत्ती टापुएं तगर लोआए जा करदे न, जिसलै कि पच्छम कोला लेइयै पूर्व तोड़ी इस सिलसिले दे कार्यक्रम अहमदाबाद ते दमन टापू कोला लेइयै ईटानगर, कोहिमा, आइजोल तगर आयोजित कीते जा'रदे न। हफ्ता भर चलने आह्ले इ'नें कार्यक्रमें दौरान भारत च विज्ञान दे खेतर च होई दी तरक्की ते तकनीकी उपलब्धियें गी उजागर कीता जाग ते कन्नै विज्ञान दे खेतर च भारत दी पारंपरिक सोच ते कार्यशैली दे बारे च बी जानकारी सब्भनें कन्नै सांझी कीती जाग, जेह्दी बदौलत रक्षा, खला, सेह्त, राई-बाई, खगोल विज्ञान ते होरनें खेतरें च केई उपलब्धियां हासल कीतियां जाई सकदियां न। इस दौरान विज्ञान दे खेतर च दुनिया लेई भारत दी देन ते योगदान गी बी उजागर कीता जाग। एह् कार्यक्रम बक्ख-बक्ख भारतीय भाशाएं कश्मीरी, डोगरी, पंजाबी, नेपाली, मैथिली, मणिपुरी, गुजराती, मराठी, कन्नड़, मलयालम, तमिल, तेलुगु, उड़िया बगैरा च होग। इसदा मकसद युवाएं गी प्रेरित करना ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे राश्ट्रीय डिजिटल यूनिवर्सिटी दी स्थापना दे फैसले कन्नै मुल्ख दे तालीमी इदारें च सीटें दी कमी आह्ली समस्या म्हेशां लेई दूर होई जाग। केंद्रीय बजट 2022-23 दे सकारात्मक असर दे बारै च लोआए गेदे वेबिनार गी संबोधित करदे होई मोदी होरें सरबंधित सब्भनें धड़ें गी इस गल्ला गी यकीनी बनाने दी अपील कीती जे डिजिटल यूनिवर्सिटियां तौले शा तौले कम्म करना शुरू करी देन। उनें आखेआ जे डिजिटल संपर्क कन्नै गै कोरोना महामारी दे दौरान बी देसै दी शिक्षा व्यवस्था गी चालू रक्खेआ जाई सकेआ ऐ। उनें आखेआ जे ई-विद्या, एक कक्षा एक चैनल ते डिजिटल विश्वविद्यालय दी मदद कन्नै विद्यार्थिएं गी मता फायदा हासल होग। अपनी मातृभाशा च पढ़ने पर जोर पांदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे मते सारे राज्य मैडिकल ते तकनीकी शिक्षा गी अपनी मकामी भाशा च पढ़ाना शुरू कीते दा ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे केंद्रीय बजट 2022-23 राएं राश्ट्रीय शिक्षा नीति गी लागू करने च मदद हासल होग। महिला ते बाल विकास मंत्रालय नै पीएम केयर थमां बच्चें लेई स्कीम लेई लाह् लैने लेई तरीक इस म्हीने दे खीरै तगर बधाई दित्ती ऐ। पैह्ले एह् स्कीम 31 दिसंबर 2021 तगर ही। सारे राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी आखेआ गेआ ऐ जे ओह् योग्य बच्चें दी शनाख्त करन ते उंदा पोर्टल पर पंजीकरण करन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कोविड-19 आह्ली महामारी करी उनें बच्चें लेई सहायता देने दी घोशणा कीती ही, जेह्ड़े बच्चे इस महामारी करी अपने माता-पिता दौनें गी मुआई चुके दे न। इस स्कीम दा मकसद नेह् बच्चें दी दिक्खभाल ते हिफाजत प्रदान करना ऐ। पीएम केयर तैह्त बच्चें लेई स्कीम गी शिक्षा, सेह्त, म्हीने-म्हीने वजीफे बगैरा दी सहायता उपलब्ध करोआंदी ऐ। कोई बी नागरिक नेह् बच्चें बारै प्रशासन गी जानकारी देई सकदा ऐ। मौसम विभाग नै जम्मू ते कश्मीर ते लद्दाख दे मैदानी इलाकें च मंगलवारें बरखा ब'रने ते उप्परलियें थाह्रें पर बर्फबारी होने दी पेशगोई कीती ऐ। जम्मू ते कश्मीर ते लद्दाख च अगले 24 घैंटें दौरान हल्की बरखा जां फ्ही बर्फबारी होई सकदी ऐ। अधिकारिएं मताबक ताजा बर्फबारी गुलमर्ग, शोपियां ते कुलगाम इलाके च होने दी मेद ऐ। खीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। खादी ग्रामोद्योग बोर्ड नै जम्मू कश्मीर दे युवा उद्यमियें आस्तै 348.48 करोड़ रपेऽ दा दोआर जारी कीता ऐ। स्वदेश भारत दर्शन प्रसाद योजना तैह्त सरकार नै जम्मू कश्मीर च सैलसफा दे बढ़ावे ते प्रोत्साहन आस्तै 562.79 करोड़ रपेऽ दियां परियोजनां शुरू कीतियां न। हुनै तोड़ी देशै च 175 करोड़ 83 लक्ख थमां बद्ध कोविड रोधी टीके दियां खुराकां लाई दित्तियां गेइयां न ते जम्मू कश्मीर च हदबंदी लेई बनाए गेदे कमीशन दे पैनल गी 2 होर म्हीनें दा बाद्धू समां दित्ता गेआ ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन खत्म होआ।